छत्तीसगढ़िया क्रांति सेना हमन ला ये प्रशिक्षण देथे, ये ताकत देथे, ये संस्कार देथे कि छत्तीसगढ़िया मन के हक अधिकार के लड़ाई लड़त लड़त अगर जेल जाए ल पड़े, फांसी झूले ल पड़े, तो छत्तीसगढ़िया क्रांति सेना के सेनानी मन पाछू नहीं हटे। एक बात। दूसरा बात ये कि मोर फैन फॉलोइंग बढ़त हे, ऐसे कहना बेमानी है। अब तो छत्तीसगढ़ महतारी के फैन फॉलोइंग बढ़त हे, छत्तीसगढ़ महतारी के वैभव बढ़त हे, छत्तीसगढ़ महतारी के पैलगी करइया लइका मन जागत हे। अब ओमन ला समझ में आवत हे कि मोर छत्तीसगढ़, मोर महतारी के संग में का तकलीफ हे, ओला कैसे ढंग के ठीक करे जाए। अउ छत्तीसगढ़िया क्रांति सेना के संग में जुड़ के छत्तीसगढ़ के सबो छत्तीसगढ़िया समाज के भाई बहिनी मन लगातार मेहनत करत हे, छत्तीसगढ़िया क्रांति सेना के संग में जुड़त हे। अउ ओमन ये कारवां अब रुकने वाला नहीं, जब तक छत्तीसगढ़ महतारी आजाद नहीं होही, छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़िया राज स्थापित नहीं होही, छत्तीसगढ़ियावादी सरकार नहीं बनही, तब तक ये कारवां नहीं रुकने। ये देखे जाथे भैया कि जैसे मैं आप मन ला मैं बचपन से देखत हूँ, आप मन के जो भतीजा है कुणाल, मोर बचपन के दोस्त है, तो जो एक आप मन के बारे में ओकर से भी मैं कभी कभी सुना हूँ, आप मन के घर भी आऊँ तो मैं देखा हूँ कि जो एक राष्ट्रवादी अमित बघेल, ओला जे अनजान व्यक्ति हे, ओला केवल क्षेत्रवादी बता देथे। आप मन अइसन आदमी मन ला का संदेश देना चाहो? ओकर मन के सोच के दिवालियापन हे, भीखमंगापन हे। राष्ट्रवाद के शुरुआत क्षेत्रवाद से ही होथे, अउ वस्तुतः क्षेत्रवाद ही राष्ट्रवाद हे। आप ला सुरता होही, हमर देश के बापू महात्मा गांधी ये बात ल कहे रहिन हे कि मैं जब तक अच्छा गुजराती नहीं हूँ, तब तक मैं अच्छा भारतीय नहीं हो सका हूँ। बस हमन गांधी जी के रास्ता में निकले हन। जब तक हमन अच्छा छत्तीसगढ़िया नहीं होबो, तब तक अच्छा भारतीय कैसे हो पाबो? अउ छत्तीसगढ़ भारत से अलग हे, भारत के अंग हे, अउ भारत ह प्रदेश मन के संघ हे। पूरा देश में जतका प्रदेश हे, तेन मिल करके देश बने हे। तो जब मैं अपन प्रदेश के बूता करहूँ, प्रदेश के बेरोजगार नौजवान संगवारी मन के चिंतन करबो, बातचीत करबो, ये संगठन लगातार बूता करत हे, अउ ये संगठन ही सही मायनों में राष्ट्रवादी हे। जेकर अंदर में क्षेत्रवाद कूट कूट के भरे हे, तेकरे अंदर में ही राष्ट्रवाद हो सकत हे। अउ हमर छत्तीसगढ़ के मूर्धन्य कवि स्वर्गीय लक्ष्मण मस्तुरिया जी, मोर सुरता आवत हे बात में, वो अपन छत्तीसगढ़ी रचना में भी राष्ट्रवाद कैसे बताया जा सकत, छत्तीसगढ़िया मन कैसे राष्ट्रवादी हे, वो बहुत अच्छा रचना रचे हे। अउ हमर पुरखा शहीद वीर नारायण सिंह, गुंडाधुर, ये पुरखा मन डॉक्टर खूबचंद बघेल, जगन्नाथ बघेल, एमन राजमोहिनी देवी, बिलासा दाई, एमन ह भारत माता के आजादी बर जेल के यातना भोगे, फांसी में झूले हे। देश के आजादी में छत्तीसगढ़िया मन के योगदान कोनो मेर कमतर नहीं हे। अउ मैं दावा करत हूँ आपके चैनल के माध्यम से, ये देश के आजादी के शंखनाद यदि कोनो मेर ले शुरुआत होय हे, तो वो हमर छत्तीसगढ़ के दंडकारण्य बस्तर से शुरू होय हे। इतिहास में लिखे नहीं गे, लेकिन इतिहास ला अब मिटाए नहीं जा सके। देश के आजादी के भी शंखनाद यही छत्तीसगढ़ महतारी के कोरा से। छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़िया मुख्यमंत्री बनाए के आप मन जो सपना देखे रहो, तो कहीं ना कहीं सरकार बनाए में छत्तीसगढ़िया क्रांति सेना के बहुत अहम भूमिका रहिस हे। और जो सरकार बनने के बाद आज ये महसूस करथे छत्तीसगढ़िया मन कि हमारे साथ छलावा हुए हे। मैं ननपन में एक ठन किस्सा सुने रहे हूँ, पोंसवा पंड़की। जब शिकारी आथे त अपन संग में पोंसवा पंड़की घलो धर के लानथे, अउ दाना डार के पंड़की छोड़ देथे, ओमा जाल बिछा देथे। त जउन बाहिर के पंड़की हे, जेन अउ आने आने जगह के पंड़की हे, तेन मन सोचथे कि हमर सगा, हमर जात भाई हे, हमरे सही दिखने वाला हे, चलो दाना चरत हे, हमू मन चर लेथन जाके। अउ बाकी पंड़की मन शिकारी के जाल में फंस जथे, अउ पोंसवा पंड़की फेर से शिकारी के झोला में चल देथे। छत्तीसगढ़िया मन के संग में ठीक वही स्थिति हे। आज वर्तमान में सरकार बने हे, छत्तीसगढ़िया मुख्यमंत्री कहाथे, छत्तीसगढ़िया गृह मंत्री कहाथे, छत्तीसगढ़िया बड़कन मंत्री हे, दू झन मंत्री मन ला छोड़ के, लेकिन ओमन छत्तीसगढ़ियावादी नो हे, ओमन माटीवादी, महतारीवादी नो हे, ओमन पार्टीवादी हे, कांग्रेसवादी हे, अउ अपन पार्टी के जेन मुखिया हे, तेकर वादी हे। तेकर सेती छत्तीसगढ़ में जीतत बने मन छत्तीसगढ़ी में भाषण दिही, एमन छत्तीसगढ़िया के हित में बात करही। जैसे ही एमन सरकार में आही, ओकर बाद एमन पार्टीवादी हो जाथे, राष्ट्रवादी हो जाथे, अउ अपन आका मन के बात ला सुन के बूता करथे। आज देख लो, जंगल ला नहीं काटन, अपन नेता राहुल गांधी के संग में हसदेव जा करके वादा करे रहिस हे हमर मूल निवासी आदिवासी भाई मन के संग। सब आदिवासी भाई मन, सब मूल निवासी छत्तीसगढ़िया मन कांग्रेस ला वोट दिन, ताकि हमर जल, जंगल, जमीन के रक्षा हो सके, हमर संवैधानिक अधिकार के रक्षा हो सके। आज स्थिति देख लो, मोला बताए के आवश्यकता नहीं। लगातार बेहिसाब जंगल काटे जाथे अपन उद्योगपति मित्र मन के खीसा में पैसा डारे बर। छत्तीसगढ़ महतारी के अचरा के पैसा न कांग्रेस बर हे, न भारतीय जनता पार्टी बर हे, न कोई राजनीतिक दल बर हे। छत्तीसगढ़ महतारी के अचरा के पैसा इहाँ के छत्तीसगढ़िया मूल निवासी मन बर हरे, अउ ओकर उपयोग छत्तीसगढ़िया क्रांति सेना ओमन ला ओमन हक दिही, अधिकार दिही। अउ उही लड़ाई लगातार संघर्ष चलत हे अउ अनवरत चलत रही, जब तक जेन छत्तीसगढ़िया मन पद में बैठे तेन मन छत्तीसगढ़ियावादी नहीं हो जाए, अउ यदि ओमन छत्तीसगढ़ियावादी नहीं होही त ओमन ला सत्ता से बेदखल करके छत्तीसगढ़ियावादी मुखिया बना करके छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़िया राज स्थापित करे काम करबो। कभी कभी ये देखथन कि आप मन के जो नाम है वो भी अमित बघेल है, मुख्यमंत्री के नाम में भी बघेल है, तो कई झन मन का समझथे कि आप मन ओकर भाई हो? देश के बापू के नाम भी महात्मा गांधी है, अउ ये एक देश के कांग्रेस पार्टी के राजनीतिक दल के जेन मुखिया है, तेकरो सरनेम भी गांधी है, तो आप दोनों गांधी की तुलना एक साथ नहीं कर सको। रहिस बात अमित बघेल और भूपेश बघेल के, तो आपस में कोई नाता नहीं है, कोई रिश्तेदारी नहीं है। कारण कि ओकर दाई के नाम सोनिया गांधी है और अमित बघेल के दाई के नाम छत्तीसगढ़ महतारी है। जैसे कि एक समय में हमन के जो छत्तीसगढ़िया संत हे पवन दीवान, वो संस्कृति ला लेके आगे बढ़िस। आज के समय में छत्तीसगढ़ के संस्कृति और छत्तीसगढ़ के परंपरा ला बढ़ाए के काम अमित बघेल करत हे, लेकिन जो क्रेडिट है वो बनाए के काम मुख्यमंत्री भूपेश बघेल करत हे। असली और नकली में फर्क तो होथे। असली असली होथे और नकली नकली होथे। असली के जगह नकली नहीं ले सके। कुछ देर के लिए जरूर कोलिहा हा रंग में रच के बघवा दिखे के कोशिश हो सकत हे, बघवा नहीं बन सके। जैसे ही पानी गिरथे, वैसने हे कोलिहा के रंग उतर के असली चेहरा सामने आ जाथे। आने वाला 2023 के चुनाव में असली छत्तीसगढ़िया और नकली छत्तीसगढ़िया के बीच में युद्ध होने वाला है। अब ये छत्तीसगढ़ महतारी के बेटा बेटी मन ये तय करही कि असली छत्तीसगढ़ियावादी कोन है और नकली छत्तीसगढ़ियावादी कोन है, ये आगे समझ में आ जाही। अब आप ला एक चीज अउ मैं जानकारी देता हूँ, छत्तीसगढ़ महतारी के मूर्ति, जब मैं जेल में निरुद्ध रहे, पेपर समाचार पत्र के माध्यम से जानकारी मिलत रहिस हे कि अभी ये कांग्रेस सरकार छत्तीसगढ़ के हर जिला मुख्यालय में छत्तीसगढ़ महतारी के मूर्ति स्थापित करे के संकल्प ले। छत्तीसगढ़ महतारी के मूर्ति स्थापित करे के संकल्प ले। कोरबा में छत्तीसगढ़ महतारी के मूर्ति ला टोर के फेंक दिया जाथे, यही राज्य सरकार के आदेश के अनुसार। और दूसरा, अभी मैं 6 महीना जेल में रहे, आज खुलासा कर देता हूँ आपके आगू में। छत्तीसगढ़ महतारी के वंदना मैं करत रहे जेल के भीतर में, प्रतिबंध है। छत्तीसगढ़ महतारी के जय कहना प्रतिबंध है। काकर इशारा में होवत है? ये भूपेश सरकार, कांग्रेस सरकार के इशारा में होवत है कि मोदी सरकार, केंद्र सरकार के इशारा में होवत है? ये बात ला समझे के जरूरत है। जेन मन अपन आप ला छत्तीसगढ़िया, छत्तीसगढ़ियावादी कहे के कोशिश करत है, तेन मन एक छत्तीसगढ़ महतारी के बेटा ला अपन महतारी के जयकारा लगाए बर मना करे जात है। मोला अंग्रेजी हुकूमत सुरता आगे जब मैं जेल में रहे हूँ। वंदे मातरम कहना, भारत माता की जय कहना अपराध रहिस हे। का छत्तीसगढ़ महतारी के जयकारा लगाना, अरपा पैरी के धार महानदी है अपार गाना अपराध है? तो ये अपराध छत्तीसगढ़ महतारी के, छत्तीसगढ़िया क्रांति सेना के सबो सेनानी भाई बहिनी मन हर बार करही, रोज करही, हर पल करही, लेकिन अपन महतारी के जयकारा लगाए से पीछू नहीं हटे। चाहे वो भूपेश सरकार हो, चाहे वो मोदी सरकार हो, छत्तीसगढ़ महतारी के जयकारा लगाए से और हमर स्टेट एंथम लगाए से, हमर राजगीत लगाए से कोई नहीं छेक सके, ककरो बाप में दम नहीं है। भाजपा वाला कथे कि छत्तीसगढ़िया क्रांति सेना कांग्रेस के, कांग्रेस वाला मन कथे कि छत्तीसगढ़िया क्रांति सेना बीजेपी के। आप मन से जानना चाहथन भैया कि छत्तीसगढ़िया क्रांति सेना काकर है? छत्तीसगढ़िया क्रांति सेना छत्तीसगढ़ महतारी के, छत्तीसगढ़िया क्रांति सेना छत्तीसगढ़िया मन के, एमा बिल्कुल कोई प्रश्न नहीं है। और जेन मन कथे, भारतीय जनता पार्टी या कांग्रेस पार्टी मन कथे कि छत्तीसगढ़िया कांग्रेस के बी टीम है, छत्तीसगढ़िया क्रांति सेना भाजपा के बी टीम है, तो मैं आप ला बता दंव, ये कांग्रेस और भाजपा छत्तीसगढ़िया क्रांति सेना के बी टीम है, जेन ह फर्जी छत्तीसगढ़ियावाद चलाए के कोशिश करत है, लेकिन एमन सफल नहीं हो सके। अभी बीच में आप मन के एक बहुत बड़े सुंदर कार्यक्रम पूरे छत्तीसगढ़ में एक प्रसिद्ध होइस हे, बूढ़ा देव यात्रा करके। मतलब जन जन म हर कोई ला अपन वो संस्कृति परंपरा याद आ गिस। कहीं ना कहीं सब हमन बूढ़ा देव के ही वंशज हन। तो ये कार्यक्रम और जो ओकर आने वाले समय में किस प्रकार से रही? बहुत भव्य होने वाला है। छत्तीसगढ़िया क्रांति सेना ह संकल्प ले हे, किरिया खा हे, विश्व के सबसे बड़े बूढ़ा देव के मूर्ति के स्थापना कांसा के रायपुर के बूढ़ा तरिया, हमर पुरखा राजा राय सिंह जगत के द्वारा कोड़वाए बूढ़ा तरिया में स्थापित करबो। और जेन दिन छत्तीसगढ़िया क्रांति सेना हमर पुरखा देवता, हमर कुल देवता, हमर बूढ़ा देव के स्थापना होही, तेन दिन छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़ियावाद स्थापित होए से कोई नहीं छेक सके। बोल छत्तीसगढ़ के माध्यम से आप मन छत्तीसगढ़िया दाई बहिनी जो छत्तीसगढ़ में रथे, ओमन ला का कहना चाहो? आपके चैनल के माध्यम से छत्तीसगढ़ के, छत्तीसगढ़ महतारी के बेटा बेटी मन ला मैं सिर्फ एक ही चीज कहना चाहत हूँ। बहुत बड़े मंत्र नहीं है, बहुत बड़े सूत्र वाक्य नहीं है, बस एक जात बनव, छत्तीसगढ़िया जात बनव। और जेन दिन छत्तीसगढ़िया मन छत्तीसगढ़िया जात बन जहू, तेन दिन छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़िया राज स्थापित करे ले कोई नहीं रोक सके। तो आप मन अभी देखे हो, सुने हो, समझे हो कि छत्तीसगढ़िया क्रांति सेना के प्रदेश अध्यक्ष ह छत्तीसगढ़ महतारी के लिए जो सोचथे, ओकर हृदय में जो, अंतस में जो भाव है, ओला हमर चैनल के माध्यम से आप मन के सामने प्रस्तुत करिस हे। तो आप मन ला कैसे लगिस, आप मन कमेंट करके जरूर बताओ।